MNA हैं इकबाल मेरठ साहब, इनके घर के अंदर एक डकैती की वारदात हुई, बहुत बड़ी वारदात हुई, जिसमें 7 से ज़ायद अफराद घर के अंदर दाखिल हुए और बहुत ज़्यादा कैश और सोना जो है 700 तोला के करीब जो है उन्होंने रॉब किया या लूटा। उसके बाद इस वारदात के बाद एक एफआईआर जो है 99/25 धारा 10 के अंदर दर्ज हुई और इस एफआईआर के नतीजे में गवर्नमेंट ऑफ सिंध और आईजी साहब और होम मिनिस्टर साहब की हिदायत के ऊपर एक जेआईटी बनाई गई, जिसमें मैं बतौर एसएसपी हैदराबाद चेयरमैन, शबीर सेठार साहब, इंस्पेक्टर आगा असद पठान और सब इंस्पेक्टर इमदाद अली जागिरानी उसमें मेंबर मुकर्रर हुए। इस टीम ने नहायत जांफिशानी के साथ और मेहनत के साथ इस सारे क्राइम को पाकपतन, रिहाड़ी और झोब और केपीके के जिला पेशावर के अंदर मुख्तलिफ रेड्स किए और टेक्नोलॉजी की मदद से जो है इस सारे ग्रुप को आइडेंटिफाई किया। इसमें हम एक मुलजिम जो कि इस सारी वारदात के अंदर इन्वॉल्व था, उसकी गिरफ्तारी अमल में लाई गई और इसके अलावा जो बाकी मेम्बरान हैं, उनकी निशानदेही हुई ग्रुप की। उसके बाद रिकवरी का प्रोसेस शुरू हुआ और आपके सामने तकरीबन 53 लाख रुपए कैश, 1437 ग्राम सोना, जिसका वजन तकरीबन 120 तोला सोना बनता है और वारदात में इस्तेमाल शुदा टोयोटा करोला कार और तीन लाइसेंस याफ्ता असले, जो कि एमएनए साहब की मिल्कियत थी, जिसमें दो अदद क्लाशनकोफ और एक पिस्टल है, उनको रिकवर किया। मुलजमान ने ये चीज, जो मुलजिम है उसने ये चीज बताई कि जैसे ही ये वारदात हुई, उसके बाद इन्होंने जो ज्वेलरी इधर से लूटी गई थी, उसको पिघला कर सोने में कन्वर्ट किया और ये अब आपके सामने है, जो पिघली हुई उसके अंदर शेप के अंदर सोना मौजूद है, वो रिकवर हो गया है। हमारी टीम बाकी मुलजमान की गिरफ्तारी के लिए भी छापे मार रही है और जो लूटा हुआ सामान है बाकी का, उसकी भी रिकवरी की कोशिश चल रही है। ये एक नहायत पेशावराना और एक कॉम्प्लेक्स किस्म का ऑपरेशन था, जिसमें पंजाब पुलिस, बलूचिस्तान पुलिस और हमारा जो IT department है सिंध का और इसके अलावा जो सीसीडी पंजाब पुलिस के, इन्होंने हमारी बहुत ज़्यादा हेल्प की इस क्राइम को डिटेक्ट करने में। इस गैंग ने पंजाब के अंदर मुख्तलिफ जो सियासी लोग हैं, ज़मींदार हैं, उनके घरों को टारगेट किया है और फी मेंबर इनके 70, 80, 100 से ज़ायद केसेस हैं, क्रिमिनल केसेस इनके ऊपर। हम आखिर में होम मिनिस्टर साहब का और आईजी साहब सिंध का, आईजी पंजाब का बहुत ज़्यादा, एडिशनल आईजी सीसीडी सोहेल जफर चट्ठा साहब का बहुत ज़्यादा शुक्रगुजार है कि उनकी गाइडेंस के अंदर और उनकी मदद से ये एक इम्पॉर्टेंट केस ट्रेस हुआ और इसमें एमएनए साहब की जो रिकवरी है, वो हमने इफेक्ट की। अब आपके जो सवाल है, उनके जवाब देने के लिए। जैसे साहब, मेरा सवाल ये, जाहिद कैंपनी आवाज टीवी की तरफ से, कि एमएनए साहब का क्राइम कितना का हुआ का? पंहिंजी अख़बार में ज़ाहिर कया आहिनि, जेके चैनल पे आहिनि, हे हाईवे गैंग्स तक़रीबन घणा ई आहिनि। हिननि में सिर्फ़ हिकिड़ो गैंग निशानदेही थी आहे, बाक़ी कहिड़ो हुन वारो कोन्हे। जी, ॾिसो, पंजाब में अहिड़े क़िस्म जूं वारदातूं तमामु घणियूं थियनि थियूं ऐं उते काफ़ी अहिड़ा गाड़ कंदा आहिनि घरनि जी। उन खां पोइ जंहिं घर खे वॾो घर सम्झी करे, जेका सम्झनि था माल घणो मिलंदो, उते वारदात कनि था। असां वटि इहो गैंग्स जो 5 साल कर। अच्छा सर, ही ज़ाहिर आहे रेकी थी हूंदी, तव्हां जांच कई, सॼे मामले जी रेकी थी हूंदी। ज़ुल्फ़िकार साहब जे बंगले ते उतां जेको माण्हू आया हूंदा, हिन क़िस्म का पहल थी या छा थियो? जी बिल्कुलु, रेकी कंदा आहिनि, इन रेकी पाण कंदा आहिनि ऐं रेकी वारदात करण खां अॻु में 2-3 ॾींहं अॻु में पहिरीं अची करे रोड सां सफ़र बि कंदा आहिनि, मुख़्तलिफ़ माण्हुनि खां हाल अहिवाल वठंदा आहिनि, पाण ख़ुदि रेकी कंदा आहिनि। उन खां पोइ पाण खे हिन जी पेशावराना सलाहियत आई आहे। तक़रीबन 60-70 केसनि में, जीअं सर अॻु में ॿुधायो आहे, त अॻु में चलान बि थियल आहिनि, इन्हनि ई केसनि में चलान थियल। अच्छा सर, दोनों सवाल हम आपको एसएसपी साहब, ते राणा शेरमाओ, सिंध टीवी न्यूज़ सां मुंहिंजो तालुक आहे। ही जेको ॾोह थियो आहे, तमामु वॾो हो, जंहिंजी रिकवरी 20 21 ॾींहनि में थी वई आहे। इन खां अलावा नौशहरो फिरोज़ में ॿिया खोड़ सारा क्राइम थियल आहिनि। तव्हां एसएसपी नौशहरो फिरोज़ गिरफ़्तार थी वियो, जेल में हुनजी गिरफ़्तारी तस्वर कई वेंदी आहे, जेल में वञी करे इन्वेस्टिगेशन कई वेंदी आहे। खोसो साहब, इस फैमिली में इस जो माहिर किस्म के, इन्होंने पहले कुछ अर्सा पहले उनके एक जिले में पनाह ली थी। एक दो लोग आए थे, उन्होंने रेकी शेकी की थी, उनको बड़े जदीद टेक्नोलॉजी की मदद से उनको टेस्ट किया गया। इसमें फिलहाल अभी तक किसी कुर्रत का नाम सामने नहीं आया। अभी तक नाम नहीं सामने नहीं यानी कोई है भी यहाँ पे। मैंने और एमपीएस के घरों में डाके डाले। سگار صاحب هن سان گڏ اسان اهو ٿا پڇڻ چاهيون ميڊيا جي حوالي سان ته هي توهان جيڪو جوابدار گرفتار ڪيا توهان کوڙ ضلعن جا نالا ورتا آهن پنجاب جي مختلف ضلعن جا ته اهو ڪهڙي جڳهه تان توهان هن کي اريسٽ ڪيو آهي ۽ ان ۾ وڌيڪ جيڪي ٻيا جوابدار آهن ان کي ڪيتري عرصي ۾ توهان جي ٽيم هن جو پيرو کنيو ويو پنهنجو پنجاب مان اتو جڏهن ماڻهو گرفتار ٿيا اتو جيڪي پنهنجا سڀ مثلاً منهنجا رشتيدار وغيره انهن جو انٽروگيشن ٿي پوء اتي اچي ڪري سنڌ ۾ هڪڙي جڳهه جو نالو ٿيو جتو هن جي گرفتاري عمل آئي اها انويسٽيگيشن هلي ٿي وڌيڪ هن ۾ جيڪي ڪشش ٿيندي توهان کي گرفتار عثمان سيال جي مٿان اڳ ۾ گهڻا ڪيس ٿيل هئا؟ عثمان سيال جي مٿان ان جو ڪرمنل رڪارڊ اسان ڪليڪٽ ڪيون پيا باقي گاڏي جيڪي آهي اهو هي ڪندو آهي ۽ پنهنجو هن جو هتي اچڻ سڀ ڪجهه ان سان گڏ هن جو پارٽنر آهي. منهنجو خاص سوال اهو آهي ته ايم اين اي صاحب تي ڀاڙو لڳو، الحمدالله رڪوري ٿي اڳتي به ٿي ويندي. ساڳئي وقت مختلف ضلعي ۾ مولا بخش مغل جو هڪڙو وڏو خاندان آهي پيپلز پارٽي جا اڳواڻ آهن. هنن جي گهر کي ڌاڙو لڳو اهو اڃا تائين ڪليئر نه ٿي سگهيو آهي اهو ٿورو ڪليئر ڪجو. بلڪل منهنجي مولا بخش بوبيجي صاحب سان ڪچهري ٿي آهي ان معاملي ۾ مولا بخش بوبيجي صاحب جن جي واردات جيڪا 2014 ۾ ٿي ان جا به انهن کان وڊنس ڪجهه. यहाँ काजी जुल्फकार हमारा सहाफ़ी है उससे भी डकैती हुई थी उसको उसके ऊपर फायरिंग भी हुई थी एफ I R भी कटी हुई है और इसी तरह से एफ I R में जो मुलजमान है उसकी मोबाइल जो है वो भी पंजाब में चल रही है क्या यही गैंग काम कर रही है यहाँ पे? जी बिल्कुल, आपकी बड़ी मेहरबानी, आपने हमारी एक अली सी काविश को सराहा है। काजी साहब के लिए भी रेस्पेक्ट है, उनकी केस की इन्वेस्टिगेशन चल रही है, वो केस भी हमने ये मोबाइल जो चल रहा है उधर रावलपिंडी में उसके लिए भी टीम रवाना करेंगे, वो भी रिकवर करके आपको देंगे। अच्छा साईं हिन पंहिंजे पूरी सिंध।